श्रीआञ्जनेयस्तोत्रम् प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानो प्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूराम भूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्गं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्यनाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारि समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं
नित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूरामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारि समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यम् प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूरामभूपालदासं
भजे लक्ष्मण प्राणरक्षाति दक्षं भजे तोषितानेक गीर्वाण पक्षं भजे घोर संग्राम सीमा हताक्षं भजे राम नामाति संप्राप्त रक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्गं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्यनाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारि समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यम् प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूरामभूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं
घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्यनाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूरामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं
महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधासिन्धुमुल्लङ्घ्यनाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारि समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानो प्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूराम भूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं
रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं कनद्यन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारि समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तरघनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यम् प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाभं जगद्धीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तिमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानो प्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ततं भूराम भूपालदासं भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादं क्षितिक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्मं जयश्रीसमेतं भजे रामदूतं चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराट्टहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपिते मित्रमुखे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं वहन्तं हनुमन्तमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोलिधारं
कनद्यन्त निर्धोत कालोग्रदन्तं पदाघात भीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महागर्भपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरत्याशु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियो यः सुधा सिन्धुमुल्लङ्घ्य नाथोऽग्निदीप्तः सुधाचौषधिस्तः प्रगुप्तप्रभावं क्षणद्रोणशैलस्य सारेण सेतुं विना भूष्वयं कः समर्थः कपीन्द्रः निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेन सीतातिशोकापहारी समुद्रान्तरङ्गादिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घस्तुतामर्त्यसङ्घ रमानाथ राम शमानाथ राम अशोकेन शोकं विहाय प्रहर्षं वनान्तर्घनं जीवनं दानवानां विपाट्य प्रहर्षात् हनुमत्वमेव जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापे भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतमर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यम्।